भाजु विद्यासुन्दर शाक्यजुपाखें थःगु नुगः खँ कनेत इनाप याना। थःइति मानन्धर गुथिपाखें ग्वसाः ग्वःगु थ्व ज्याझ्वःया हनेबहःम्ह सभानायः लक्ष्मण दाइ। वय्कः झी लक्ष्मण दाइ जक मखु, यः झी फुक्कसियां म्हस्यूम्ह, झी फुक्कसियां यःम्ह, भाषा ख्यःयाम्ह जक मखु, छगू उद्योगपति जक मखु, देशया सम्मानित थासय् सांसद नं जुइधुंकूम्ह झी प्रतिनिधि नं खः, झी सकसियां म्हस्यूम्ह लक्ष्मण दाइ। अले आफय् क्षेत्रं प्रतिनिधित्व यानाच्वंम्ह माननीय रामवीर मानन्धरज्यू, वडा अध्यक्ष लगायत वडा सदस्य पासापिं, अले थन झायादीपिं हनेबहःपिं सकसितं जिगु व येँ महानगरपालिकापाखें दुनुगलंनिसें ज्वजलपा। खतला ला यक्व लिपा याये धुंकल, जि थः वइगु हे निगू लिपा लात। अय्जुयाः हानं मेथाय् नं वनेमानि, वय्कःपिं दिउलिउ जि नं वनेमानिगु जूगुलिं जि चिकिचाखः जक खँ तये। न्हाचः लक्ष्मण दाइनं नं यक्व खँ उलादी धुंकल। चुनाव न्ह्यः नं मतदातातय् दथुइ वनाबलय् यक्व जिज्ञासा वः। अझ विशेष रूपं नेवाःतय् दथुइ वनाबलय् झीगु भाषा संस्कृति, झीगु कला, झीगु रीतिरिवाज, झीगु संस्कार, झीगु अले देगः, द्यः, उकिया बारे छु जुइ धकाः यक्व जिज्ञासा तःगु खः। तर जिं अबलय् नं धया, यक्व नवानाच्वने मखु, जिं ज्या याना क्यने। सायद यक्व नवाःपिन्सं ज्या मयाःपिं जुइ फु, तर नमवाःपिन्सं ज्या याना क्यने। जिं नं जाःगु घः थें थाना स्वयेबलय् आवाज वइ मखु, तर ज्या याना क्यने धकाः धइगु पति खः। व कथं सांकेतिक रूपं पहिलो बैठकं छुं छुं निर्णय यानागु पति दु। आः व निर्णय धइगु व्यक्ति विद्यासुन्दरया निर्णय मखु, सिंगो महानगरपालिकाया निर्णय खः, संस्थागत निर्णय खः, व आधिकारिक निर्णय खः, झी फुक्कसिगु भावनाया निर्णय खः। अझ यायेमाःगु ज्या यक्वं दनि। व ला सामान्य ज्या जक जुल। चिकिचाधंगु सुरुवात जक खः, तर यायेमाःगु ज्या यक्वं दनि। झीगु भाषा विकासया लागि गय् याना वनेगु। भाषा विकास जुइ मफुगु कारण नं मेपिन्त जिं दोष बी मखु, झी हे खः। झी थन नवाइबलय् भतिचा शुद्ध नक्सां नमवात धाःसा हिस्याःगु बानी दु। अझ व्याकरण भचा मिलय् मजुल धाःसा हिस्याःगु बानी दु। अझ भतिचा यलं व, ख्वपं व, किपुलिं वःपिं नेवाःतय्सं नवात धाःसा उइत मेगु हे धायेगु बानी दु। अले ग्यानाः नं छुं धाइ ला धकाः ग्यानाः नं नमवायेगु चलन नं दु। अय्जूगु कारणं यानाः झीसं झीगु जन्म थाय् अनुसार, अनया भेषभूषा अनुसार, अनया रहनसहन अनुसार नेवाः जुयाः नं नेवाःतय् भाय् नं पाः। तर अय् धकाः झीसं येँय् च्वंपिन्सं भाषा, अझ झी दोलखाय् च्वंपिन्सं भाषा नवाइगु पति यक्व पाः। इमिगु व्याकरण नं पाः। अय्जूगु कारणं यानाः झीगु भाषा यक्व दु। गथे झीसं थन येँय् च्वंपिन्सं फीगु पति लं, यलय् च्वंपिन्सं फीगु लं, ख्वपय् च्वंम्ह किपूया पाः। ख्वाः जक स्वःसां नं, ए, थ्व किपूयाम्ह, थ्व यलय् च्वंम्ह, थ्व येँय् च्वंम्ह जक धाये फु। धाल धाःसा भेषभूषा नं पाः। उकिं थ्व झीगु विशेषता खः। थ्व विशेषता ल्यंका तयेगु लागि झीसं थःपाखें कुतः यानाच्वनागु नं दु। आः महानगरपालिकापाखें संस्थागत निर्णय यानाः न्ह्यःने वनेगु माःगु कथं ग्वाहालि यायेगु नं जुइ। अय् धकाः हानं झीसं यक्व यानाच्वनेबलय् गैर नेवाःतय्त चिरे यानाः नं वने मज्यू। व नं झीसं थुइकेमाः। झीसं सन्तुलित ढंगं न्ह्यःने वने फय्केमाः। ताकि हानं मेगु द्वन्द्व वयाः नेवाः, गैर नेवाः धकाः द्वन्द्व वइगु पति जुल धाःसा व नं मज्यू। छगू व्यवस्थापन यायेगु क्षमता झीके नं माः। इमित नं झीसं सम्बोधन यानाकेमाः धाःसा झीगु माग नं पूवंका वनेमाः। थ्व खँय् चाहिँ नि जिमिसं बिचाः यायेगु पति जुइ। सत्ताय् च्वंपिन्सं न्ह्याबलें प्रतिपक्षया नं ध्यान तयेमाः, कन्हय् आन्दोलन जुइ फु धकाः नं ध्यान तयेमाः। अय्जुयाः उकिया लागि नं व्यवस्थापन पहिला यायेमाः। सत्ताय् मच्वनीपिन्सं प्रतिपक्ष जक मानसिकता दयाः न्ह्याबलें विरोध जक याःसा का, थ्व नं मयाः, व नं मयाः, थथे यायेमाल, अथे यायेमाल जक धाःसा का। तर जिम्मेवार थासय् च्वने धुंकाः आः नवाना मजिल। सुनां मयाकू धाःसा सुनां दोष बी थाय् नं मदये धुंकल। महानगरपालिका स्थानीय सरकार थःसिया च्वय् च्वंम्ह सुं नं मदये धुंकल। आः नं झीसं अय् हालाच्वन धाःसा झीत ला फुक्कसियां ब्वः नं बी। अय्जूगु कारणं आः झीसं छु यायेगु खः, गय् यानाः यायेगु खः। गथे झीसं धयाच्वनागु दु, नेपाल संवत्‌यात नं व्यवहारय् छ्यले धकाः धयाच्वनागु दु। तर झी थःम्हस्यां छ्यले धकाः धइबलय् नं गय् यानाः छ्यलेगु थः हे उके मनं व्यावहारिक गय् यानाः यायेगु। सैद्धान्तिक रूपं छ्यलेगु धकाः जिके नं मनय् दु। निर्णय यायेत थाकु मजू, तर व्यावहारिक गय् यानाः छ्यलेगु पति खः। गथे थन विक्रम संवत्‌या व्यवहारय् छ्यलेत थाकुल धकाः इस्वी संवत् छ्यलाच्वंपिं यक्व दु। निजी क्षेत्रय् स्वल धाःसा इस्वी संवत् दसिलय् अःपु धकाः इस्वी संवत् छ्यलाच्वंगु दुसा विक्रम संवत् धमाधम तनावंगु दु। नेपाल संवत् नं व तुतु निन्हु क्यनेगु कारणं यानाः व्यवहारय् छ्यलेत भचा प्रशासनय् छ्यलेत थाकु धकाः धयाच्वंगु दु। जिं विज्ञतय्त अनुरोध यानाच्वनागु दु। व्यावहारिक रूपं थथे यानाः छ्यःसा ज्यू, थथे यानाः छ्यल धाःसा विवाद दइ मखु धकाः जुल धाःसा व व्यवहारय् छ्यलेत नं झीत समस्या मदु। गथे झीसं छगू हे निर्णय निन्हु क्यं, गबलें तुतु नं जुयाच्वनी, व्यवहार झीसं आइतबार व सोमबार निर्णय यायेबलय् निन्हु हे छगू हे तिथि लाः वल धाःसा गय् यानाः यायेगु? व व्यावहारिक समस्यात ज्यंकेगु लागि झी थन विज्ञत नं यक्व दु। वय्कःपिन्सं थथे यानाः वंसा ज्यू धइगु प्रशासनय् छ्यलेत अःपुक उकियात थथे यानाः निर्णय यानाबिल धाःसा व झीसं निर्णय नं याना वन जुइ। अले झीसं भाषा संस्कृति जक मखु, झीगु थ्व रीतिरिवाज जक मखु, झीगु संस्कार जक मखु। आः झीसं थ्व नं ल्यंक ल्यंक झी आधुनिकतापाखे नं न्ह्यःने वनेमाः। न्ह्याबलें झीसं बाज्याया नां काये, अबुया नां जक काये नं मगाः। झी न्हू कथं न्ह्यःने वनेमाल। झी समृद्धिपाखे न्ह्यःने वनेमाले धुंकल। मखु ला धइगु खःसा नेवाः धकाः झी न्ह्याबलें द्यनाच्वनी नं मखु। झीसं स्वल धाःसा, येँय् स्वल धाःसा, झी थें याःपिं गरिबत सुं नं मदये धुंकल। शहर दुने च्वंपिं नेवाःत गरिब यक्व दये धुंकल। झीत थन वयाः तरकारी पसः तयाच्वंम्हय्सित स्वल धाःसा थन बालं च्वनाच्वंगु दु। उयो थःगु गामय् वन धाःसा 10-20 रोपनी जग्गा दु। तराई नं वयाः थन पसःत फलफुल मीम्हय्सित स्वल धाःसा नं बिघा जग्गा दु। झी थन वन धाःसा छेँ पियाः छेँ दय्के माल धाःसा मेगु जग्गा मदु। अले झीसं हानं वयाः जक धयाच्वनां नं मजी धुंकल। थुइत झीसं वाः चाय्के ला मचाय्के? यक्व थाय् स्वयादिसँ, झी भ्वखाय् 72 सालय् भ्वखाय् ब्वःबलय् झी विकल्प मदयाः छेँ नं पिहां वने मफु। सडकय् वयाः द्यनेमाः। पिने च्वंपिं वःबलय् फुक्क थःगु छेँय् वन। इमिगु विकल्प दु, जग्गा नं दु, छेँ नं दु। तराईलय् च्वंपिं फुक्क ल्याहां वन, इमिके छेँ नं दु, बुँ नं दु। झीके थःगु विकल्प दुगुलिं छेँ छखा जक दनि। अय्जूगु कारणं नं झीसं नं हाले जक हाले मखु, नेवाः नेवाः छप्पँ जुइमाल, नेवाः नेवाः छधी जुइमाल धकाः हाले जक हालां नं मजिल। थन जिं न्ह्याबलें धाये, थन यक्व छथ्वः पासापिं नं दु। फेसबुकय् स्वल धाःसा म्हुतु लाय् बाहेक छुं हे ज्या यानाच्वंगु दु मखु। न्हिच्छि फेसबुकय् स्वल धाःसा मेपिन्त ब्वःबिं जक ज्या यानाच्वंगु दु। अले छं छु ज्या यानागु धाःसा ज्या हे म्हुतु लाय् ज्या। व बाहेक छुं हे यानाच्वंगु दु मखु। अय्जुयाः जिं वय्कःपिन्त नं सुझाव बी, ब्वःबिं ज्या छुं नं प्रगति जुइ समयलय् छ्यलादिसँ। व समयत दुरुपयोग याये मखु, सदुपयोग यानादिसँ। मेपिन्त आलोचना याये मखु, जिं नं थ्व जिगु जिम्मेवारी खः धकाः यानादिसँ। अले झी प्रगति जुइ। अले झीसं चाहे जुइ उन्नति याये फइ। थुकिपाखें जिं फुक्कसित अनुरोध नं यानाच्वना। छिकपिन्सं नं थ्व खँय् वाः चाय्कादिसँ। सामाजिक सञ्जालय् स्वल धाःसा यक्व यक्व न्हिं न्हिं स्वल धाःसा अथे हे वइच्वनी। गबलें नं फेसबुकय् चाय्के नं मास्ति वये मखु। वल धाःसा न्हिच्छि म्हुतु मलाः धइगु दइ हे मखु। अय्कू ला थःगु फेसबुक चाय्कूसां म्हुतु लानातःगु दइच्वनी, कुंखिनातःगु दइच्वनी। अय्याःगु जक स्वयां मखु, बरु थथे यायेमाल धकाः सुथां लाक सुझाव बियादिल धाःसा झीसं व याये फइ। अले झीसं पार्टीपाखें यक्व प्रतिबद्धता जाहेर यानागु दु। झीगु शहरयात व्यवस्थित रूपं न्ह्यःने लाकेगु यक्व प्रतिबद्धता जाहेर यानागु दु। व झीसं घोषणापत्र, प्रतिबद्धता पत्र 105या दुने 101गू ज्या याये धकाः प्रतिबद्धता जाहेर यानागु दु। छिकपिनिगु ल्हातय् ल्हातय् नं दु। अय्जूगु कारणं नं छिकपिन्सं वाः चाय्कादिसँ, छिकपिन्सं घचघच यानादिसँ। नि आः थ्व नं ज्या बाकी दनि, छं धाःगु दे, थ्व नं बाकी दनि, छं यायेमाःगु ज्या थुलि बाकी दनि। बरु व घचघच यानादिसँ। व ल्वःमंकादिसँ नि, ल्वःमंके मते नि। छं म्हिगः जिमिगु न्ह्यःने वयाः धाःगु दे खँ ल्वःमंके बराबर घचघच याये जक बांलाः। तर उकिया लागि मेगु मेगु कथं वनाः झन तापाक तापाक घ्वाना छ्वयेगु जुल धाःसा, सिधय् थ्यंक यानाः घ्वाना छ्वल धाःसा कुथुं जक वनी। जि कुथुं धाःसा छिकपिं नं कुथुं। छाय्धाःसा छिकपिनि मतं त्याःम्ह जि खः। छिकपिन्सं माया मयाःगु जुयाः थन मेयर जुइ नं खनी मखु। झी प्रतिनिधि धकाः धाये नं फइ मखु। म्हिगः व्यक्ति विद्यासुन्दर खःसा, म्हिगः चुनाव लडय् जक एमाले प्रतिनिधि विद्यासुन्दर खःसा, आः जनप्रतिनिधि विद्यासुन्दर जुइ धुंकल। अय्जुयाः जिगु जिम्मेवारी, जिगु बोलय् यक्व जिम्मेवारी दु। छिकपिनि आश भरोसा नं थ्व बोलय् दु। व आश भरोसा चाहिँ नि जिं गबलें नं त्वःफिके मखु। व विश्वास गुमे मजुइक जिं ज्या याये धइगु छिकपिनि न्ह्यःने आः नं प्रतिबद्धता जाहेर यानाच्वना। अय्जुयाः ज्या यायेमाःगु यक्व नं दनि। व छिकपिन्सं म्हिगः भोट बी धुंकाः आः नं हानं त्वःतादिल धाःसा, जिमिगु भोट बीगु ज्या जक खः, त्याकेगु ज्या खः, बाकी फुक्क छ याकःचां या धाल धाःसा याये फइ मखु। गथे भोट बियाबलय् भोट फ्वनेगु लागि झी नाप नापं वना, कन्हय् ज्या यायेगु क्रमय् झी फुक्कं नापं जुयाः छधी छप्पँ जुयाः वने फत धाःसा, झीसं चाहे जुयाः फुक्कं ज्या याये मफुसां नं यक्व ज्या याये फइ। फःसा फुक्कं याना क्यने, मफुसा यक्व ज्या याना क्यने। व प्रतिबद्धता जिं छिकपिन्त जाहेर यानाच्वना। गथे झीसं उकथं 11गू निर्णय यानागुलिं भ्वखाय् ब्वये धुंकाः झीगु ऐतिहासिक व सांस्कृतिक सम्पदा जक मखु, झीगु निजी छेँत नं यक्व जीर्ण जुयाच्वंगु दु। अझ स्वल धाःसा झी नेवाःतय् हे यक्व छेँत दय्के मफयाच्वंगु दु। गामय् च्वंगु ला विकल्प जिं न्हाचः जिं धाये धुन, इमित थःगु छेँ पियाः उखेपट्टि छेँ दय्कः वन। झी व हे छेँ पियाः दय्केमाःगु स्थिति दु। तर झीके विकल्प मदयाच्वंगु दु। दय्के मफयाच्वंगु कारणं नक्सा जक पास याये माःसां हानं थप दस्तुर नं पुलेमाःगु कारणं जिमिसं निर्णय याना माःगु प्राविधिक परामर्श नं बियु। अले नक्सा पास यायेत लगे जुइगुपट्टि दस्तुर 100% मिना यानाबियु धकाः निर्णय यानागु दु। ताकि वय्कःपिन्सं चिकिचा खँ जूसां नं, च्वनेत लाय्क जूसां नं, तःखा मखय् जूसां नं, कम से कम प्यकू कोठासां दय्काः च्वने फयेमा। व झीसं चाहना यानागुपट्टि खः। उकिया लागि छिकपिन्सं पहल यानादिसँ, मेगु मेगु मगाः मचाः सुझाव नं बियादिसँ। अले थ्व झीसं शहरी विकास नाप नापं यक्व समस्यात नं दु। धार्मिक जग्गात यक्व दु, व्यक्तितय्सं कयाच्वंगु दु। अझ गुसे क्लब धकाः कयाच्वंगु दु, गुम्हेस्यां अझ बालं बियाः ध्यबा थें च्वंगु दु। व रेकर्ड झीके मदु। आः वडा समिति थन वये धुंकल। नवीनजी नं झी पासापिं हे खः। मेगु चुनावलय् छगू प्रतिस्पर्धा खः, वय्कः छगू पार्टी, जि छगू पार्टी खः। आः त्यानावने धुंकाः फुक्कं नापं हे खः। फुक्कसिया उद्देश्य छगू हे खः। वय्कःया उद्देश्य व जिगु उद्देश्य पाइ मखु, पाये नं मज्यू। छाय्धाःसा फुक्कसिया उद्देश्य जनताया सेवा यायेगु हे खः। प्रतिस्पर्धा वनीगु हे खः। जिं फःसा वय्कःयात बुके, वय्कलं फःसा जितः बुकेत स्वल जुइ फु। मेगु चुनाव ताके व स्वाभाविक प्रक्रिया खः। व खेलय् न्ह्यागु हे खेल जूसां त्याकेत स्वाभाविक हे खः। तर त्याःम्हय्सित कन्हय् बधाई बियाः बूम्हय्सिं हानं मेहनत यायेगु झीगु चलन नं खः। छाय्धाःसा त्याःम्हय्सिं हानं लिपा इबलय् त्याकेत स्वइ, बूम्हय्सिं मेगु पालय् जिं अझ मेहनत यानाः त्याकेत स्वइ, थ्व झी स्वाभाविक खः। अथे यानाः वने फत धाःसा झीसं प्रगति नं याये फइ। उकिया लागि झीसं कन्हय् ज्या यायेबलय् थ्व वडाया विकासया लागि झीसं नवीन नाप यक्व ज्या यानाः सल्लाह यानाः ज्या यायेबलय् चाहिँ उकी छुं हे समस्या दइ मखु। न्ह्यः नं चुनाव ल्वाये न्ह्यः नं पासा खः, दाजुकिजा थें फुक्क सल्लाह यानाः ज्या यानाच्वनागु खःसा कन्हय् सल्लाह यानाः ज्या यायेबलय् चाहिँ ई कम जूगुलिं लिपा नं हानं छकः बरु लक्ष्मी दाइनं थथे सःतादिसँ। फुक्कं मखुसां नं च्याम्ह झिम्ह च्वने, यायेमाःगु ज्याया बारे छिकपिन्सं धयादिसँ। द्वहं खँ ल्हायेगु कथं यानाः बरु आः थ्व हथाय् हथाय् जूगुलिं मलाः मलाः धकाः नं ई फ्यायेमाःगु जुइ, यक्व खँ नं ल्हाये मखुत। बरु थथे च्वने द्वहं खँ ल्हाये खनीगु कथं यानाः अले जुल धाःसा झीगु अन्तर्क्रिया थें नं जुइ। छिकपिनि मनया खँ नं जिं न्यने खनी। आः थ्व जिगु यक्व वडा जक जुल, जिं जक चुनावलय् भाषण याये थें जक जुल। आः यायेगु धइगु चाहिँ छु धाःसा भाषण मखु, कन्हय् सल्लाह यानाः झीसं यायेमाःगु ज्यायात सुथां लाकेगु गय् यानाः उकिया लागि छिकपिनि दुगुं बिचाः लिपा काः वयेगु धकाः हानं जिं बचं बिसें लक्ष्मी दाइयात हानं थथे व्यवस्थापन यायेत नं जिं अनुरोध यासें यक्व यक्व सुभाय्। छिकपिनि विश्वास न्ह्याबलें दयां च्वनी। व विश्वास ल्यंका तयेगु कोसिस जिं यायेगु नं बचं बिया बिदा जुइ। सुभाय्। सुभाय् मेयर भाजु।